जोड़ी जौन बा ऊपर वाला ही बना के भेजलन। जब जेकरा साथ लिख दियन ओकरे साथ ही अपने के जोड़ी बनेला। कैसे अपने लोग के ना मालूम होगी, हमरा मालूम बा। नहीं, मैं नहीं मानता। तब ऊपर वाला के कथी बाटे कि डिवीजन कार्यालय बाटे, मतलब कि जैसन अपने के रिक्वायरमेंट होके जौन सेक्टर के, सेक्टर मतलब बुझ रहल बानी नु, मतलब कि जौन सेक्टर के जितना अपने के रिक्वायरमेंट बा, जितना हाइट फाइट पढ़ाई, लड़की के बैकग्राउंड अथवा लड़का के बैकग्राउंड, लड़की लड़का के संपत्ति, साथ साथ थोड़ा मोड़ा जौन दक्षिणा चलेला उ दक्षिणा, सारा क्राइटेरिया अपने के मीट करे खतरा, फिल्टर करे खतरा आदमी के तो बस के बात बाना भाई। वही के चलते ऊपर वाला के ही लोग कहेला कि अपना ही देख दी आ ऊपर वाला उ हिसाब से चल भाई तोरा हई जात में चाहिए, चल भाई तोरा इतना हाइट के चाहिए, चल भाई तोरा इतना पढ़ल चाहिए, चल भाई तोरा इतना दक्षिणा चाहिए। उ हिसाब से ई दुनिया में जहाँ की हमनी के जात पात के आदमी नेपाल, इंडिया, श्रीलंका, चलो मान लो पाकिस्तान तक ले मान लो, उहाँ तक ले लोग अपन हो की तो उतना भर में फिल्टर कर ले होलन। वही के चलते फिल्टर करके चलो भाई बिलियंस ऑफ आदमी में तोहरा एगो आदमी सजेस्ट कर देवलन, ओकरे से तोहर जोड़ी लागेला। बात समझ आ रहल बानू। फिर विदेश में जाए के मत सोचिए कि विदेश में तोहर जोड़ी लग जाए, क्योंकि फिल्टर अपने में ही होला। हमनी के तो फिल्टर करे नहीं सन्ना, फिल्टर के करेलन ऊपर वाला करेलन, जोड़ी ऊपरे वाला बना के भेजलन। अपने लोग यह लागत हो कि जय नेपाल।